बड़की माँ क्या कलाद पदरियो। एक काम कर, जल्दी से जो अपना दरवाजा पर ला गई है कोई एक सवेर से जोगी महात्मा बैसल है। हाँ। घर से भिक्षा ले ले और चारों बहन जो दौड़ के भिक्षा दायाब हो और देखना ही हो कि जोगी छै के है। ठीक है जो बड़की माँ। जल्दी जो, जल्दी। जगकर्ता से आग्रह है कि पत्री में थोड़ा चावल भेज। आ एक नोरिया आगे नौरी चलल नौरी अपन है दुआरिया जाइया ये। एक नौरी गे। भैया चलल नौरिया आपा नो दुआर चलल हो। एक मैयो ठीक है बेटी। के छी बड़की माँ के छोटकी माँ? तू ही तो काली माइयो। मैयो जुबल के मैयो अपन के दुआरिया जुबल के। मैयो रूप नहीं के नौरिया आपा नो के दुआर अइले लगे। एक मैयो मैयो एक एक पोसा ना दोसर के लगे। एक माई के। तीरे बेटा रे। अच्छा ई हमारा तोहर तू हमर माय छी। मैयो जुबल मैयो अपन दुआरिया जुबल के। नौरिया चुमी हे गेले आपा का दुआरा अले हो राम। नौरिया जुबल नौरिया पा ना दुआरिया जुबल ये। अरे हो भैया। जाओ। नौरिया चुमी गेले आपा का दुआरा अले हो राम। नौरिया जुबल नौरिया पा ना दुआरिया जुबल ये। भैया चुमी हो गेले नौरिया हो दुआरा अले हो राम। अलख रंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। बाबा सीताराम। बाबा ई की छे बाबा? आहा दैया, हे दैया। हाँ बाबा। अपने के गांव में मांगने चांगने लिए गुदरी पुरान छिए दैया। ख्याल जोगी बाबा। अचका दे छी। हाँ हाँ। हे ई की चाहिए? दैया ई सरंगी छ। आहा हे। ई की छियो? ई आओ। हे दैया, ओना नहीं करी, हमर मन खराब छे तोरा अलगे ए से। हो। हाँ। रुको ना। हाँ ई लागे छै सम पापड़ी जे बेचे छै ने वएह में पड़े छै। ई की छिया? ई जटा छे दैया, जटा। शैम्पू आर नहीं लगबै छै एमे? हे दैया, जोगी फकीर की करते शैम्पू लगा के? तोरा आर के लहाब बढ़िया से शैम्पू लगा। हमरा आर के सीधा सीधा छै, तोरा ई जट्टा बान्हल छै। हाँ दैया, हमरा जट्टा बान्हल छै। आ ई की छै? ई लकड़ी जे ई छै सारंगी दैया। तू समझदार छ, सबसे बढ़िया से पूछ सकै छ। ई तऽ लागे छै चौकी के पौआ रहे। हे दैया, चौकी के पौआ नहि छै, सारंगी छै। कनि ध्यान से देखियौ। ए मोटरी में लाइ मुरही लए के जाइ छै। तऽ बाजै छ? हाँ हाँ, बाजै छै। हे दैया, तोरा आर के हने हट देखो, हम बजबै छी, सुन अलग से। सुनबा तऽ। अलख रंजन गोरखनाथ की जय हो। बहुत सुंदर बाजे छ बाबा हो। आहा दैया बाजे छै ने। लेकिन ई कुर्ता पिन कैल तू? हाँ दैया कुर्ते पिन लेलिए हबर हबर में। हमर हाथ देखबा तू? न सुन न दैया। हाँ जरूर हाथ देखबे, पहले बैठे ले देबै बाबा के तब ने। नीचे में बैठ जा ना, अने धरती भगवाने के छे, ठाकुर बाबा के। अच्छा सब धरती भगवाने के छे दैया। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जय हो। आहा है क्या? पहले हमें देखे। हमें सुना दैया। हाँ पहले क्या कर देखबा? ए पहले हमार देखा, शरीर के हिसाब से पहले देख ले। ठीक छे दैया, तोरे हाथ देखबे जरूर। हे दैया देखो जकर जकर भाग भविष्य खराब छे न ओकर देखो। तब एकरे देख ले, एकरे भविष्य खराब छे। हे दैया पहले अपने के हाथ देख देलू, अहाँ खुद लक्ष्मी छे, लक्ष्मी के संभाल के राखू। आगे माँ सही कहला बाबा। हाँ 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 दैया। एकर देख त बड़की बहिन के। आरे तोरी करे एकर भाग रखा त कहे वाला बात नहीं छे। मतलब नसीब खराब छे। एकरा कहबे बुरा लग जेते त नहीं लगता है। 300 टका रोज खर्चा करे छे चॉकलेट बिस्कुट में। आरे तोरी के हे दैया तब दान जरगर लेबे, दान दक्षिणा। ओ ई करम जे जरल छे ते से दक्षिणा जरगर लेबा। अगर भाग के सीधा करबे तो ओकर चाही ने दान दक्षिणा। शनि ग्रह त नहीं छे एकरा पर। अच्छा दैया एकरा शनि तनि ग्रह नहीं छे। दैया पढ़लो लिखलो छ? हाँ बाबा। छियै पढ़ल लिखल? अरे ने सुनू ने, अहाँ मंत्र नहीं पढ़ू, हम एकरा देखबै तब ने कहबै। कहियो ने बाबा। ठीक छे, अहाँ के एकरा भाग में लिखल छे, सुनियो। सुख सुनुक तारा, सुनै छियै ने? हाँ। सुख सुनुक तारा मंगल के भिनसारा, अगहन पंचमी से छियै वही दिन एकर बियाह शादी। आए रे तोरी करे अहे खाती हम करिए नहीं कहबै। ए भुटिया के देखत बाबा। अरे तोरी करे नहीं बार असर के पसर गेले, बाढ़ ले बिसर गेले उ। हे दैया एकर भाग रखा त बहुत सुपर छ। एक एक आंगो कहाँ देखली। हे दैया तोहर भाग रखा बहुत चल, लेकिन एहन ई छ ने अगर हम कह देब त धरती डोले लगते त हमरा तुरंत भगा देते। हे दैया ई से एते बुद्धि से जरे छ, ए लिए छोट छ। बुद्धि से जरे छ, ए लिए ई छोट छ। एकरा बुद्धिए बाढ़ नहीं दै छै। एकदम नहीं बाढ़ दै छै। आ जे घर जेत ई सौस के कहते हम सौस छियै, हटो ने। लक्ष्मण गोरखनाथ की जय। ए बाबा ओकर देखला सुखल जाइ छै नकथबरी के। आहा दैया जी देखा बाबा। एकर नाम लागे छौ प्रीतम कुमारी रहे। एकर भाग रखा देखै छी की सुपर छै। अरे तोरी करी। लेकिन बाबा तोरो नाम जाने ले नहीं आबै छै। अरे एकर कन्या राशि छौ, कन्या राशि बढ़िया से देख दैया, कहबी त कहबो आ नहीं तो हम चल जेबो। नहीं नहीं बताइए दो। हाँ, ठीके कह रहल छ, कन्या राशि छी त की जाने छ बाबा बिलतिया के भोज खेल के बता दे। दैया हाँ बाबा। अहाँ के भाग रखा बहुत बढ़िया य, बहुत सुपर य, अहाँ जुग जुग जियत रहो। जोगी बाबा। गोरखनाथ की जय हो, जय हो। भिक्षा लियो दोसर दरवाजा के जाइयो। आहा एने सुन दैया बाबा। अहाँ सब भिक्षा देबै, जरूर भिक्षा लेबै, लेकिन एगो बात जान जइयो। हाँ। मुनि महात्मा अहाँ के दुआर पर आयल छै, भागे वाला नहीं ने छै। लेकिन अहाँ से कुछ पूछबै तो ओकर सवाल जवाब देबै ने। जोगी बाबा। हाँ यो। कट्टा निर्गुण सुनाबू जोगी बाबा। भिक्षा लियो दोसर दरवाजा के जाइयो। हे दैया हाँ। हम तो कम उम्र में जोगी बनलिए, हमरा निर्गुण ओते तो नहीं आबै छै, लेकिन अहाँ के सुनबै तो जरूर अहाँ के सुनायब। सुनाबू बाबा। ठीक छै मास्टर साहब सुनबू। अलख निरंजन गोरखनाथ पवन की। करमुआ में चुकली। भैनी जोगिया फकीर कमन करम में चुकनी हो, कमन करम में चुकनी। भैनी जोगी या फकीर कवन करम में चुकनी। ना मोर माई घर से निकालल, ना बाबू गरियवलस। ना मोर माई घर से निकलले, ना बाबू गरियावले। ना केहू बोलल बोलिया कु बोलिया, रहलू घर वास बहरल। ना केहू बोलल बोलिया कु बोलिया, रहनी घर वास बरल। ना मोर माई घर से निकालल, ना बाबू गरियावाला, ना केहू बोलल बोलिया कु बोलिया, रहलू घर पास बहरल। ना केहू मारल तनमा में हरावा, ना केहू मारल तीर, कवन करमो में चुकली हो, कवन करमो में चुकली। भैनी जोगिया कवन करमुआ में चुकली। सोना जैसन महल अटारी, घर दुआर सब छूटल। सोना जैसन महल अटारी, घर दुआर सब छूटल। भाई बहिन और बाप मतारी सबसे नाता टूटल। भाई सोना बहिनी और बाप महतारी सबसे नाता टूटल। सोना जैसन महल अटारी, घर दुआर सब छूटल। भाई बहिन बहिन और बाप मतारी सबसे नाता टूटल। ना केहू मारल बोलिया तू बोलिया, ना केहू बोलल बोलिया तू बोलिया, ना केहू मारल तीर, कवन करमुआ में चुकली हो, कवन करमुआ में चुकली। भैले जोगिया फकीर, कवन करमुआ में चुकली हो, कवन करमुआ में चुकली। हो, कवन करमुआ में। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जय हो दैया। भिक्षा लियो दोसर दे बाजार के जाइयो। हे दैया। हाँ। जरूर जरूर हम भिक्षा लेबै अहाँ के दरवाजा पर। हाँ। लेकिन दैया, हाँ। इतना बड़ा घर छ, हाँ। घर में तो कोई जरूर बूढ़ी माता है तो। एक हम सब एक बड़की माँ छे बाबा। आहा, हे दैया। हाँ। अपने के कहलिए ने, हाँ। जो बड़की माँ के भेज देबै भिक्षा ला के, हम चलि जेबै क्या दरवाजा। हमरा हाथ से नहीं लिखिए? भिक्षा तो लिखल छै दैया, जरूर भिक्षा लेबै। हाँ। लेकिन अहाँ के माता जी से हम नहीं ने मिल सकबै, जकरा कहै छियै बड़की भाई। बोलबैये पड़ता है। जरूर जरूर बोलबो। अहाँ के दरवाजा पर दैया हम धीरज से बैठल छी, अहाँ बोलबू आ भिक्षा देते एक मुट्ठी दान करते हम चलि जेबै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। आए आगे बड़की माँ, बड़ा देरी लगलो अपन भवन में, लगबे लोगे बड़की माँ। गे बरकी गे माँ, दिलियो आवाज, दिलियो आवाज, घर से बाहर है गे होई है। आगे बड़की माँ, पत्नी न सुतबे रंग महल में, सुतबे करबे गे ए। ये क्या घोड़ा नहीं ठीक है? दरियो कल को नहीं लिखिए। की कहल का? बड़की माँ। हाँ। कल के तोरा हाथ से नहीं लिखिए दैया, महल के रानी के हाथ से लिखिए। की कहल के तोरा हाथ से भिक्षा नहीं लेवा? नहीं बड़की माँ। तू ठीक है कहै छी। आगे। सही कह चौकल के कि तोरा आर के हाथ से नहीं लेबा। से बात कहल का? नहीं के, ओहो झूठे बोले छौ। तब की कहल के गे? जोगी के हना के पकड़ लेलकै। केना के पकड़ लेलकै? कहने हाँ। केना के। बोल ना। एना के। हाँ। हाँ। कहै छै कि ले। एना किया हम झमा रहे ऐ नहीं करे रहा? आइ नहीं करे रो, डर से नहीं लेलकै। हाँ गे, हाँ, आ तहु तो करी नहीं ललको। ई कहल को हमरा नहीं बताइए। एक एकरा बार ई की करे रे, पूछी ने। आगे, तहु एकरे चाल पकड़ने जाइ छी? हाँ। ई ओकरा पकड़ पकड़ के एना करे रहो ने, तो ओहि खातिर नहीं लेलको। हमें सब देखे रहियो, ई बतलको कि नहीं बताइए। हे गे, तोरा जे काम जे भेजै छौ से काम किया ना करै छी? आगे हे, से काम किया ना करै छी तू? कतऽ भेजलियौ तोरा आगे? हाँ। हे गे। ठीके पकड़ लिया गे बड़की माँ। कतऽ भेजलियौ रे? कतऽ भेजलियौ तोरा? भीख न देले? हे गे। की रे? जेना के पकड़ लिया ने, हाँ। जेना ने नाच नचाबै छै तेना ही नाचतौ। आगे, क्या अंदर रे भिक्षा के? आगे, क्या अंदर भिक्षा? आगे, तोरा जे भिक्षा देले भेजल तो भिक्षा के अंदर ही। आगे, आगे हे, आगे, तोरे कहै छु, तोरे कहै छु, तू सुनै नै छिही? एना किया मारे छी? नहीं सुनै छिही? आगे, आगे हे, उठ, उठै छी केना के? केना उठै छी गे? हे गे। हे गे। हे गे, तकबू तखनी क्या तू रोके लगा छी गे? हे गे। ने मारी हे गे, ने कतऽ मारी। भेजलियो रे? हे गे, ने मारिया जाब। आगे, तू हे हे हे। एगे पगलाल छी गे, क्यों ना करे छी? हैं, छुथरनी आना त देखा करना जाइ छै केना हे गे। ए बे भागलो, हे गे भाग जेतो, हे गे, हे गे भाग जेतो, हे गे भाग जेतो, हे गे भाग जेतो। माहे के जान बचते दोसरे घर में नौकरी करबै गे माँ। माय गे जान बचतौ दोसरो घर में नौकरी करबै गे माँ। हो गे माइये। मागे आपन गे तोहर नौकरी करबे करबो गे माँ। हे गे माय गे। हे गे जान गे तोहर नौकरी करबौ गे माँ। गे, तोरा हाको दै छियौ। हे गे भाग जेतो। गे, नहीं आना गे। ओने कहै छै मंदिर पर सरस्वती पूजा भए रहलै ये। हे गे। बड़की माँ। हाँ। आलन छुप कमोर देबो। ठीके छै। आइ रे बा, हे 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 गे। हे गे, हे गे चढ़ि गेलो, हे आइ गे। रे बा, हे गे। हे गे मरतो, हे गे। हे गे। हे गे झुमला को, हे बगे। हे रे कोरिया, कथी ला बाप बाप करे छी तू? तू भरि गाम के जानबै छी। के ने देखै छौ, लेन छुप के मरि रहलै ये। के ने देखै छौ तऽ लोक देखै छौ, तू कतौ हो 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 करै छी। हे बताओ। हे गे, हे गे। दांत लगा काटे छै। हे गे, नहीं आना हे गे। जल्दीए मरि जेतौ। तू नहीं अभी गे, हे गे। मारबो करबी? नहीं मारबो तैया। नहीं मारबी तो पहले बड़की में हमरा को। आब हो। तऽ बड़का बाबा कतऽ गेलै, पूछी तऽ। मैं बोल, एकरा की कहिए माय? कहिबा एगे गे my? My ने, बड़की my. एगे नहीं आगे एते। मारबो ए करबी? नहीं, बड़की my. मारबी नहीं ने? नहीं मारबो तैया नहीं। बड़की माँ जोगी के सूरत जे लागल। आब रे। हमरा जे कहली तऽ हो हो हमे करै छी, हमरा नहि पूछि सकै छी। आगे। आगे बड़की माँ जोगी के सूरतिया दिल जीत लेलको। ए रे रे रे, रुकाए हो। की हे, ओने देख। आ की कहली? जीतिए ललको गे बड़की माँ। आगे बड़की गे माँ। एकरा पकड़ ने गे, पकड़ ने कनिटा। तोरा कहे रहियो तऽ तू नहि ने माने रही। जोगी बस, के बस। सूरतिया दिल जीत लेलकौ। हे गे, करना छै केना हे गे? तोरा हको दै छौ? नहीं देख, नहीं दै छौ। हाँ। नगर में गे बर ए रे, चुपचाप रहो, बुझली ने? हमे की बोलै छियौ? गे, ए नहीं, नहीं एतऽ या नहीं। मारबी नहीं ने? नहीं मारबो एतऽ या ने, तोरा गोर लागबो, एतऽ या ने। केना आबै छी गे? भागे केना छै देखी। देखी केना करना पड़ै छै। अले जल्दी से जो। आगे तेरा कठुआल क्या रहै छी गे? जल्दी से जो। एगे, जोगी जी कतऽ रहे? दुआर पर छौ। की कहलकौ? एतऽ ई की करै लो कही, एतऽ लाइन छुपि। ओ के छियौ तोहर? के छियौ? ओकर लेंगा दौड़ दौड़ के जाइ छी। जल्दी जो। लाइन छुपि के मरै लेलो ये, कहीं लागि गेलै चल जेतै। जल्दी से जो। छुप के मरै छै रे कढ़िया, सब लीला तोरे छियौ। दौड़ दौड़ के एकरा लेंगा जेतै। हे गे, कहियो तऽ चाय नहि पिलेलही आ गारि दै छी। जल्दी से जो बड़की माने तो जोगी भाग जेतो। आगे दुआरियो पर रहे जोगी जी बैसल। हाँ, जल्दी जो। हे गे, एक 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 कप चाय लान ले जे जोगी के चाय दे दिया। हमू हमू जेबो। एकर संस्कार नहि सिखलियै गे। चल ना, जबही ना एक बेर गेलही तऽ दए के नहि एलही। जल्दी से जो। हे श्रोता समाज, सलुखी के भेजलियै भिक्षा दै ले। लेकिन जोगी जी के नहीं दिलकै भिक्षा।